जय हो। ओकर ही चौकी म आगे कथे। कथे। कइसे? हाँ। त हमर मन ह आगू आगू रहिथे सियान। जय हो। अउ लक्ष्य के अता पता नइ रहे। नइ रहे। ठीक हे? जय हो। हाँ। मोर गणित ह आने रिहिस। पहिली आमा कोनी ल निपटा देतेन, मोर गाड़ी आगे निकल गे रिहिस। हाँ। आमा कोनी ल निपटा देतेन, तेकर बाद फिर खपरी, हाँ। आखिरी में फेर इहाँ ल मेकरी ल अइसे, मेकरी। ओ मोर हिसाब हे। हाँ। आवत आवत। जय हो। ते झन संगवारी आमाच कोनी निकल गे। निकल गे। ये सीतेच राम बर। हाँ। त फेर गाड़ी फेर मोर मुड़िस, फेर एती आइस। हाँ। तो हमर मन के दिमाग ह आगू रहिथे। रहिथे। बुझे, बताए ना? हाँ। रथिया कन इहाँ बइठहूँ, अइसे रहिसे। हाँ। त ओ गड़बड़ा गे, ओ भगवान ह कथे, "नहीं, तोर हिसाब नहीं चले बाबू।" नहीं चले। मोर हिसाब म चलही। हाँ। हैं? जय हो। अउ हो गे ओकरे हिसाब, नहीं हो गे? हो गे, हो गे, हो गे। लाख चाहे इंसान तो पर भी कुछ न होता है, संसार में वही होता है प्यारे जो मंजूरे खुदा होता है। काबर इही डहर हमन ला रात भी रुकना है, काबर कल जोंधरा के आसपास अमलीडीह जाना है दसगात तक कार्यक्रम में। हाँ। अउ 10 बजे वहाँ मंच में बैठना है, वहाँ से फिर कार्यक्रम दे के फिर सीधा निपनिया स्टेशन में कार्यक्रम देना है। हाँ। कालीच। जय हो। ठीक है? जय हो, जय हो, जय हो। तो हमन सोचथन तेन ह नहीं होवय सियान। नहीं होवय। एकरे सेती कहे हंव कि मन ह अब्बड़ दौड़थे, तन ह दौड़े सकही त? त? हैं? नहीं सका। महूँ तो नहीं सका गा, छेरिया दौड़ जाथे अब्बड़। हाँ, मन ह अब्बड़ दौड़थे गा। हाँ। लेकिन तन ह नहीं दौड़े सके। नहीं दौड़े सके दादा। हो गे? जय हो। उठाबे त उठत हे, बइठारबे त बइठत हे, बइठत हे। सुते म कर करके डारबे, टोंटा ल सारबे, हाँ। एती ल थोक थोक मारबे, हाँ, त दबई ल घुट कथे। हाँ। हैं? सही बात। अउ ओकर मन ह कतका दौड़त हे। खेत राखे ल जातेंव कहत हंव बैसाखू, ये लइका मन जाथे त भारी नुकसान करथे। कर देथे। मैं जातेंव कहत हंव। हाँ। त ओ शरीर ल चलाय नहीं सकत हे। बेंदरा मन ल कुदा डरही ओ गा। जय हो, जय हो। नहीं कुदा सके। मन ह अब्बड़ दौड़थे। जय हो। तो सज्जनों, लक्ष्मण। हाँ। हो गे? हाँ। अउ मेघनाथ ल मारे हे गा। जय हो। मारी दिस मेघनाथ ल। अच्छा। अउ जब मेघनाथ मरिस, हाँ। तो पूरा रनिवास में, रावण के रनिवास में रोना धोना पर गे। पर गे। तो इही जगह राजा रावण समझाय हे। हाँ। सब झन ल। का? अरे आथे तेन ह जाथे वो, काबर रोथो तुमन ह? हाँ। देख, भारी एज भई, वो जगह प्रवचन करे हे रावण ह। जय हो, जय हो। हाँ, भारी प्रवचन करे। हाँ। पारी के पारी सबला जय हो, जय हो, जाना हावय कागा तेमा काहे रोना गाना। वो काही नइ ये हो न जाना कतका, परता परही कागा रोए गाए मा, रोए गाए मा, बलाए मा जीव आवे नहीं तो गा। रोए गाए मा, बलाए मा जीव आवे नहीं तो गा। पारी के पारी सबला जाना हवय कागा जेमा काहे रोना गाना। ओ काही नइये हो न जाना कतका, परता परही कागा रोए गाए मा, रोए गाए मा, बलाए मा जीव आवे नहीं तो गा। रोए गाए मा, बलाए मा जीव आवे नहीं तो गा। रोजे कन परत हे काठी माटी कतको के। रोजे कन परत हे काठी माटी कतको के। सरी दिन बर तो चले गए संगी साथी कतको के। काहीं कर ले तैं, ओ काहीं कर ले धर ले, ककरो तिर गोठियावे नहीं तो गा। ओ ककरो, ओ काहीं कर ले धर ले, ककरो तिर गोठियावे नहीं तो गा। पारी के पारी सबला जाना हवय कागा, जेमा काहे रोना गाना। हो काहीं नइये होना जाना कतका, परता परही कागा रोए गाए मा, रोए गाए मा बलाए मा जो आवे नहीं तो गा। रोए गाए मा बलाए मा जीव आवे नहीं तो गा। मया नइ अमावय हृदय भीतरी तउने ताय। मया नइ अमावय हृदय भीतरी तउने ताय। सुध लमथे कभू थमथे कभू आंसू बन बोहाय। भले लकड़ी कस, ओ भले लकड़ी कस अकड़ जही फेर अंटियावय नहीं तो गा। ओ भले लकड़ी कस अकड़ जही फेर अंटियावय नहीं तो गा। पारी के पारी सबला जाना हवय कागा, जेमा काहे रोना गाना। ओ काहीं नइये होना जाना कतका, परता परही कागा रोए गाए मा, रोए गाए मा बलाए मा जीव आवे नहीं तो गा। रोए गाए मा बलाए मा जीव आवे नहीं तो गा। रोए गाए मा बलाए मा जीव आवे नहीं तो गा। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। आदरणीय सम्माननीय श्रीमान हमर मनक पटेल जी, श्रीमान देवचंद पटेल जी और श्रीमान शिव कुमार पटेल जी, आप तीनों भक्त हृदय मन के तरफ ले 51 रुपया। पौनी पटेल, पेजल, बजरंग, बालवीर, आप सब के तरफ ले 50 रुपया सप्रेम भेंट समर्पित। भगवान सतत भक्तिमय रास्ता में आप सब ल अग्रसर रखे। यश कुमार यादव, मानवी यादव 50 रुपया, साधु राम पटेल 20 रुपया, बाबूलाल सरदार जी 20 रुपया, राहस राम पटेल 10 रुपया, आयुष पटेल, परिधि पटेल 50 रुपया। और हमर मन के, बहिनी मन के, बेटी मन के श्रद्धा भक्ति ल भगवान इसने बढ़िया बढ़ाते रहे अउ ओमन लान लान के इसने चढ़ाते रहे। ओती बढ़ोतरी होही त टोना टार वाले के चढ़ोतरी होही। 100 बात के एक बात है ना। हमर फिरत धनुहार जी आपके तरफ ले 20 रुपया, चंद्रशेखर पटेल अयोध्या धाम से 20 रुपया, दीपांशु पटेल 10 रुपया, चंचल, चिंकी, पीहू, योगेश, सुमन, आप सबके तरफ ले 50 रुपया सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। जय। प्रेम से बोल समस्त भक्त जनों की जय। त काबर रोथन हमन गा, कोनो जाथे त ओ अपने घर के जब जाथे न तब रोथन। रोथन। अड़ोस पड़ोस वाले जाथे त नहीं। जब हृदय में मया नहीं समावे ना, काबर ओ चल दिस तेन ह सरी दिन बर चल दिस। चल देथे। वो लहुट के, हाँ, नहीं आवे। नहीं। सुधाराम कहात रिहिस हे, हाँ। अभी बैठहूँ कहिथस भैया, त रथिया कन अउ आबे, त मैं कहेंव, रथिया के गारंटी नहीं दे सकूँ। हाँ। एक ह आगे हे तेने ह सोलाना हे, है ना? हाँ। अगर कल मोर दसगात्र वाले, उहाँ अमलीडीह वाले कार्यक्रम नहीं रहितिस, दसगात्र वाले कार्यक्रम, हाँ। हाँ, त काली त हम वो रोमिहा रहितेन गा। हाँ। ये, ठीक है? अब निपनिया जाना है। हाँ। त का तकलीफ है? नंदिया है, खाए पिए के सब है, गाए बजाए के सब है। हाँ। लेकिन समय, समय तेने ह मुख्य है सियान। मुख्य है। और समय में सब कोनो बंधाए हैं। बंधाए हैं। हो गए? जय हो। त चार किसम के सेना चलत हे गा। हाँ। और चार किसम के सेना कोन हरे? हाँ। तो रथ, हाँ, हाथी, घोड़ा, पैदल। जय हो। हो गए चार? हाँ। आज हम देखथन, त आज हम देखथन न तो वायु सेना, जल सेना, हाँ, और थल सेना, हाँ। ये तीने ठन दिखथे। हाँ। जय हो, जय हो। जमीन में सैनिक मन चलथे, ठीक हे? हाँ। अउ समुद्र में रहिथे। हाँ। अउ ऊपर में रहिथे। हाँ। ये वायु सेना हे। हाँ। समुद्र में रहिथे, त वो ह जल सेना हे। जल सेना। अउ भुइयां में रहिथे, तेन त थल सेना हे। हाँ। ये चतुरंगणी सेना हमर कोई देश करा नहीं हे, कोई देश करा चतुरंगणी सेना नहीं हे। जय हो। राजा रावण करा पूरा चतुरंगणी सेना हे। हाँ। त रावण ह माया करत हे। हाँ। त रावण के ह माया हे। माया हे। अउ काकर आगू माया करत हे? हाँ। जेन ह माया पति हे। पति हे। जेन ह माया के पति हे। जय हो, जय हो, जय हो। तेकर करा माया करत हे। हाँ। त ओकर गति बनही? नहीं बने। नहीं बने। हैं? जय हो। आज तक के दशहरा के दिन जेकर पुतला दिल्ली से लेकर के पूरा मेकरी तक के, हाँ, जलाए जाथे। जलाए जाथे। जलाथे कि नहीं जलाथे? हाँ, जलाथे। सही ठीक हे? बात हे। तो सज्जनों, तब हो ए साल के दशहरा म ना, हाँ। नहीं जलिस गा। हाँ। लंका दहन नहीं होइस। नहीं होइस। रावण के पुतला घलो नहीं जलिस। अच्छा। तो रावण तहन ना एकदम मेछा टेके बोलत रहिस हे। हाँ। तुम कुछ भी करो, जय हो, जय हो। जला नहीं सकते। हाँ। जला नहीं सकते हमको। क्यों नहीं जला सकते? अरे, जिसके ऊपर मेहरबान, मौसम मेहरबान है, पानी गिरही त कहाँ, कोन जलाही गा? कोन जलाही? वही लगा सीना ठोंक के रावण किहिस मेछा टेमत गा। हाँ। अरे, जिसके ऊपर बादल मेहरबान है, आसमान मेहरबान है, हाँ। तो समझो रावण सदा दिन पहलवान है, पहलवान। रावण बलवान है। बलवान कहत हे। जय हो, जय हो। उसको मार नहीं पाओगे, मार दोगे तो जला नहीं पाओगे। लखन सिया रामचंद्र की जय। जय। तो सज्जनों, आज ए मृत्यु लोक के सियनहा, हाँ। कथा सुनथे तेनो मन के समय आथे, हाँ। अउ कथा जेन सुनाथे त उंकरो एक दिन समय आथे। आथे। काय हमन सर्दी खांसी नहीं धरे गा? धरथे। जय हो। जर बुखार धरथे। हाँ। अउ सर्दी लेके त खांसी आथे। हाँ। अउ सर्दी अउ खांसी लेके बुखार आथे। बुखार आथे। ठीक हे? जय हो। हमू मन ला आथे, लेकिन तुम्हारा आशीर्वाद हे, भगवान की कृपा हे। जय हो। 2 बजे रात के तैं मोला बासी खवा ले, 2 बजे रात के तैं दही पिया ले एक गिलास, हाँ। मोर नाक नहीं बाजय। नहीं बाजय। जय हो, जय हो, जय हो। मोर बाजथे न त मोर हाथे बाजथे अउ मोर पेटी बाजथे। हाँ। नाक नहीं बाजय। लखन सिया रामचंद्र की जय। अब एक एक दिन में तीन तीन गांव अटेंड करत हंव, त नाक ह कहाँ बाजही? नहीं बाजही। हाथ ह बाजही गा। बाजही। लखन सिया रामचंद्र की जय। तो काम ऐसे करना चाहिए जेमा दुनिया तोला बिना मांगे आशीर्वाद देवय। जय हो, जय हो। ठीक हे? जय हो। अबे दे, जतका पैसा कौड़ी आवत हे, मान सम्मान टोना टार बर, हाँ। त हम कहाँ कोनो ल कहेन गा चघावा कहिके? नहीं। हैं? हम कोई गांव नहीं कहन चघावा कहिके। हाँ। अपन काम ला हम करत हन, तुंहर काम ला तुमन करत हन। तुमन करा। ठीक हे? जय हो। जब हृदय में श्रद्धा जागथे सियान, श्रद्धा। तो आदमी फिर तिजौरी खोल के व्यवहार करथे। जय हो जी। कोई कलाकार नहीं सोचे कि मेकरी में जाबो तो इतना इनाम मिलही, इतना पुरस्कार मिलही, इतना सम्मान मिलही, कोई कलाकार नहीं सोचे ये बात नहीं ला। सोचे। हम तो सपना में नहीं सोचन। जय हो। ठीक हे? नहीं, नहीं, नहीं। त तुमन ल चघाए में मजा आवत हे, अउ हमन ल एती घरियाए में मजा आवत हे। मजा आवत। त दुनों डहर के काम अपन बिल्कुल सुचारू रूप से जय हो, जय हो। चलना चाहिए। चलना चाहिए। जय हो। लखन सिया रामचंद्र की जय। तो मृत्यु लोक में सब ल एक दिन जाना हे सियान। जाना हे। रावण ह तो त्रेता युग के, हाँ। है ना? हाँ। ओकर ले पहली सतयुग। सतयुग। चंड मुंड रक्त बीज शुंभ निशुंभ महिषासुर निकल गे। निकल। ये रावण से 20 मरीज। जय हो, जय हो। ठीक हे? हाँ। दुर्योधन ह तो दिन के। हाँ। 56 करोड़ जदुवंशी निकल गे। 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, तैं रावण के लंका में एक दिन दिया ना बाती, त उहू निकल गे। निकल निकल गे, नहीं निकल गे? निकल त अतका लंबा लंबा परिवार वाले मन निकल गे गा। हाँ। कृष्ण भगवान के के झन नारी? हाँ। त 16,108 रानी। हाँ। अउ 16,108 में झन के के झन लोग लइका रिहिस हे? हाँ। 11-11 झन बेटा रिहिस हे, एक एक झन बेटी रिहिस हे। हाँ, हाँ, हाँ। माने 10-10 झन बेटा, एक एक झन बेटी रिहिस हे। बेटी, जय हो, 16,108 रानी के। हाँ। ठीक हे? हाँ। 11-11 झन बेटी बेटा रिहिस। हाँ। त थोर संख्या हे गा? संख्या हे। अउ तब आखिरी में सियान मन के दिन 56 करोड़ जदुवंशी निकल गे। निकल गे। त अतेक लंबा परिवार वाले निकल गे। हाँ। त हमन तो चंचल मानस परिवार हन। परिवार हन। छह झन के। हाँ। हमू मन निकल जबो। निकल जाबो। ये दे 10 मिनट बाँचे 2 बजे बर। जय हो। मेकरी आयन त मेकरी ल जाबो। आमा कोनी जाबो त उहों ल जाबो। हाँ। अउ दुनिया म आएन त दुनिया घलो ले एक दिन जाबो। उही ल अभी गाना गावत रहे। हाँ, जय हो। ठीक हे। जय हो। साते बोल बजाना, साते सुर मा गाना। साते बोल बजाना, साते सुर मा गाना हे। सीताराम तबला बजावत हे, सात बोल बजत हे। हाँ। अउ मैं हारमोनियम बजावत हंव, हाँ। साते सुर निकलत हे। निकलत हे। रामायण माढ़े, हाँ। साते कांड हे। साते कांड हे। जय हो जी। गवैया तो हमर शरीर घलो सात बित्ता हे। जय हो जी। अरे सात बित्ता के शरीर ह अगर घूमे हे, हाँ। हाँ, तो साते भांवर घूमे हे। जय हो, जय हो, जय हो। धन ए पार जादा हे। हाँ। 9-10 भांवर हे का? नहीं। ए मंडली ल कहि देथन, नहीं लेने का कनी अउ चलन दे, अइसे कहि देथन। कहि देथन। लेकिन भांवर के बारे में नहीं कहि सकन, नहीं तो चार भांवर अउ उपराहा घुमन देना। ओसने कहाँ कहिथन का? नहीं कहा। साते भांवर हे सियान। हाँ, हाँ, साते भांवर हे। ओकर बाद तने दिया भर किंदरना तो हे गा। हाँ, तब सियान मन तुंहरे सन सियान मन कहिथे। जय हो। अइसा थपरा परही त किंदर जबे। कहिथे ना? त हमन तो किंदरतेच हन सियान। हाँ। किंदरत किंदरत मेकरी आहन, फेर किंदरत किंदरत गिधपुरी डहर ले खपरी जाबो, फेर किंदरत किंदरत आमाकोनी आबो। आमाकोनी। फेर किंदरत किंदरत तहाँ ले अमलीडीह जाबो। जय हो। त जेने दिन के किंदरत हन, तेने दिन के किंदरतेच हन। किंदरतेच हन। तब तो सियान मन बने कहिथे, किंदर जबे ते। हाँ। जय हो, जय हो, जय हो। साहब रामचंद्र की जय। उही ले दे गाना गावत हंव। हाँ। साते बोल बजाना, साते सुर मा गाना ए। साते बोल बजाना, साते सुर मा गाना ए। सात दिन मा आना जाना, भांवर सात घुमाना हे। एक झन के पाछू, एक झन के पाछू आंसू सबो गिरावे नहीं तो गा। ओ एक झन के पाछू आंसू सबो गिरावे नहीं तो गा। पारी के पारी सबला जाना हवय कागा, जेमा काहे रोना गाना। ओ काही नइये होना जाना कतका, परता परही कागा रोए गाए मा, ओ रोए गाए मा, बलाए मा जीव आवे नहीं तो गा। ओ रोए गाए मा, बलाए मा जीव आवे नहीं तो गा। ओ रोए गाए मा, बलाए मा जीव आवे नहीं तो गा। तो जब जाना तो हवय सियान एक दिन ले दुनिया ले, हाँ। तो अच्छे करम करके जाना भाई। हाँ। अच्छा करम करथे तेकरो नाम होथे, हाँ। अउ अनुचित करम करथे ओकरो नाम होथे। होथे। लेकिन ओकर नाम ला लेके पहिली आदमी पहिली ओला गारी देथे। गारी देथे। हाँ। हाँ। अउ नालायक ह अच्छा नहीं रहिथे, आदमी में गिनती नहीं रहिथे। हाँ। नहीं कहिथे? कहिथे। ओला लायक थोरे कहिथे, नहीं। ओला नालायक कहिथे। नालायक कहिथे। योग्य अउ अयोग्य। जय हो। लायक अउ नालायक। नालायक। ठीक हे। जय हो। एक नायक अउ तेकर अपोजिट खलनायक। हाँ। तो जब नाम होना ही हे, हाँ। तो अच्छा काम करके नाम कमा ना भाई। कमा। मैं कतका दिन के बात ल बतावत हंव, इहें रास देखेंव कहिके। कहिके, हाँ। बहुत दिन के बात हे। हाँ, सही बात हे। बहुत दिन के बात हे। हाँ। ये पुलिया उलिया काहींच नहीं बंधाय रहिसे। नहीं बंधाय रहिसे। सोझ इही में ले नाहकन ओ पार। हाँ। हैं? आमगांव जानता है। हाँ। ठीक हे। जय हो। कई बार नाहके हंव जगह, एक घाट ल मैं ह। हाँ। तो थोड़ दिन के बात हे का? बहुत दिन के बात हे। तो नाम तो लेवत हंव ना मेकरी के कइसनो करके। मेकरी। अउ मेकरी वाला मन, तहू मन, माता पिता मन, भाई बहिनी मन, कम से कम हमरो मन के नाम लेथव। लेथव। काबर? अरे कहीं न कहीं जरूर आयोजन म हर साल अई जथे गा, आथे। अई जथे, अई जथे टमाटर वाले ह। हाँ। तो काम अइसे करना भाई, जेमा तोर नाम होवय। नाम होवय। अउ सुंदर नाम होवय। आदमी तोला याद रखे। रखे। जय हो। अउ स्पष्ट बात बोलथंव सियान। हाँ। मोर रामायण गाथंव ना, तो रामायण गाथंव तो मान सम्मान तो होबेच करथे, खेती खार, घर दुआर, मोटर कार, है ना? हाँ। आज बोलेरो गाड़ी में चलथंव तो एकरे पाछू में चलथंव एदे। जय हो, जय हो, जय हो। एक जमाना में पैदल घलो गे हंव, बिल्कुल ताली बजाव, सुधाराम बतावत हंव। एक जमाना में पैदल जात रहेंव रामायण में, हाँ। है ना? हाँ। साइकिल में गे हंव, तेकर बाद फिर मोटरसाइकिल में गे हंव, आज वो दे बोलेरो में चलथंव। जय हो। तो हो सकथे कोनो दिन मैं हेलीकॉप्टर में घलो, अरे कोन जानथे गा? जय जय। लखन सिया रामचंद्र की जय। त्रिया के चरित्र अउ पुरुष के भाग्य ला कोई नहीं बता सके सियान। नहीं सके। ठीक है? जय हो। तो मोर रामायण गाय के बहुत बड़े स्वार्थ ये हे, हाँ, कि मोरो नाम ला झन जाने दुनिया, हाँ। लेकिन मोर जन्मभूमि, मोर टोनाटार के नाम ला पूरा हिंदुस्तान जाने, एकर सेती रामायण गाथंव सियान। जय हो, सही बात। अपन अंतरात्मा के शांति बर तो गाथंव चे, सुना दूहूँ कुछ, हाँ, कुछ सुन लूहूँ त एकरो सेती गाथंव, हाँ। दर्शन पा लूहूँ गाँव वाले मन के त ओकरो सेती गाथंव। हाँ। कई ठन कारण हे, लेकिन मोर मुख्य कारण ये हे कि मोर टोनाटार के नाम ला सब जाने। जाना, हाँ, जय हो। हजारों झन तोरे असन सियान मन बोल डरे हे, हाँ। तैं धन्य हस, तोर माता पिता धन्य हे, तोर गांव धन्य हे, मोला हजारों झन बोल डरे हे। हाँ। त ओतके बेर खुशी होथे, हाँ। है ना? हाँ। माने वो अपन मन के बोलथे, तोर गांव धन्य हे, तोर माता पिता धन्य हे, तैं धन्य हस। धन्य, हाँ। जय हो, जय हो, जय हो। अउ हमू ल गर्व होथे सियान कि भगवान हमला गोंड़ कुल में जन्म दे हे। ले, हाँ। जय हो। अउ हमर बारे में बोले गे हे, सियान मन बोलथे गा। हाँ। गोंड़, अरे गोंड़ के बातें छोड़। छोड़। ऐसे। हाँ। ठीक है? जय हो। हमला गर्व होथे, काबर कोई भी कागज पत्थर बनथे, हाँ। त ध्रुव के बाद कोष्टक में, हाँ। हाँ, गोंड़ लिखे लागिसे। लागिसे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। कतको पढ़े लिखे हे, तोला कागजात में अंगूठा लगाए च लागही, वहाँ सिग्नेचर काम नहीं करे। काबर सिग्नेचर के डुप्लीकेट करे जा सकथे, हाँ। लेकिन अंगूठा निशान के डुप्लीकेट कोई भी हालत में नहीं हो सके। लखन श्री रामचंद्र की जय। काबर खेत के रजिस्ट्री में गे रहें, जानत हंव मैं। हाँ। एमा अंगूठा लगा, तो दस्तखत तो कर डरे हंव साहब, ऐसे कहे ना, नहीं, अंगूठा चलेगा। जय हो। आप पढ़े हैं, हमको मालूम है, आर के ध्रुव सिग्नेचर करते हैं, जय हो। मालूम है, लेकिन बगैर अंगूठा के कागजात पूरा नहीं होगा। नहीं होगा। तो वही दिन मोला पता चलिस भाटापारा तहसील ऑफिस में। जय हो। एकर महत्ता ज्यादा हे सियान, एकर डुप्लीकेट नहीं हो सके। जय हो, जय हो, जय हो, जय हो। ठीक है? जय हो। तो काम ऐसे कर भाई, तो कम से कम मोला भजन सुरता आथे सियान। हाँ। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, जय हो। वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। कर जाएंगे। तो ओकरे सेती हाँ। कला ह नहीं मरे गा, कलाकार भले मर जथे, हाँ। लेकिन कलाकार ह मरे के बाद भी दुनिया में अमर हो जथे। हो जथे। नाम भर ला न सियान। हाँ। कोन जमाना के में महिषासुर हे, हाँ। सतयुग के। हाँ। अब आज तक ओकर नाम चलत हे त नहीं चलत हे? चलत हे। भले माता दुर्गा महिषासुर ला मार दिस। मार दिस। त मरेच कहाँ हे? हाँ। आज भी त हम देखथन नौ दुर्गा पक्ष पर्व म, कुंवार म। हाँ। दुर्गा माता घलो रहिथे त त्रिशूल धरे रहिथे। धरे रहिथे। ओकर छाती म होबे रहिथे। हाँ। है ना? हाँ। अउ वो महिषासुर घलो बाजू में रहिथे। हाँ। ठीक है? हाँ। त वो हाथ ऐसे कर रहिथे। करे रहिथे। जय हो। हाँ, बरनी बरनी देखत रहिथे का? हाँ। घुंघराली चुंदी वाला। हाँ। त महिषासुर मरेच कहाँ हे? हाँ। का दुर्गा भर के पूजा करथन हमन? करथन। महिषासुर के घलो पूजा करथन। करथन। हो गे? हाँ, जय हो। आरती थारी ऐसे घूमथे। हाँ। हाँ, तो ओकर भैंसा घलो पूजा होवत हे। होवत हे। ठीक है? जय हो जी। ओकरे सेती भैंसा मेछराथे। जान रे? जय हो। हाँ, अउ ते कतको हारन बजा ले, भैंसा चीट पोट नहीं करे। नहीं करे। हाँ, ऐसे भले कह दी। ते अपन बाजू निकाल ले बाबू तोर गाड़ी ले। ऐसे कहते। जय हो। अउ निकालत नहीं बनत हे। हाँ। हाँ, त हमर पाछू पाछू आ। हाँ। गोबर सींचत। जय हो। ओ चीट पोट नहीं करे भैंसा मन गा। नहीं करे। बइला, गाय, गरवा, बछिया, बछरू, एमन घुद देथे हारन बजाबे त। हाँ। लेकिन ओमन हा अउ पगुरावत रेंगथे। पगुरावत रेंगथे। सड़क ह तोरे भर नो हे बाबू, हमरो बर बने हे, ऐसे। बने। ऐसे रेंगथे, ये मैं हिसाब लगाए हंव। हाँ। तो ऐसे काबर हे? तो जेन महिषासुर ह माता दुर्गा करा रोमिहा दिस, रोमिहा दिस। त टोंटार वाले आगू में नहीं रोमिहा दिस। रोमिहा दिस। जय हो। जान रे? जय हो। उही वंशज के ताय मन भैंसा मन ह गा। हाँ। मोटा चमड़ी के। अच्छा, जय हो, जय हो, जय हो। ते बछरू ल ढील देबे ना, गाय के बछरू ल, तो अपन महतारीच करा जाके पीही हो। पीही, जय हो। अउ पड़वा अउ पड़िया ल ढील दे। हाँ। वो जेने में जाए, तेकरे कर जाके चबक चबक। जय हो। तो घर वाले छोड़ाथे, "ए, हु कइसे नहीं जाने रे?" हाँ। हाँ, तो मोटा चमड़ी ना हो। हाँ। लखन श्री रामचंद्र की जय। नाम ल काल घलो ह हाँ। नइ खा सके सियान। हाँ। ठीक है, तो पुनः एक बार रमैया पटेल, उमेश्वरी और लोपेश पटेल, आप सब के तरफ ले 20 रुपया, कान्हा पटेल, उमेश पटेल 21 रुपया, लाला पटेल 21 रुपया और मोनिका पटेल बलौदा से, आर्यन, निका और लाला, आप सब के तरफ ले 30 रुपया, माधव कृष्ण पटेल, भीखम पटेल मेकरी से 21 रुपया, शिवचरण पटेल, हम शिवचरण पटेल के तरफ ले 50 रुपया हमर तबला वादक सीताराम जगत ग्राम आमाकोनी वाले सप्रेम में समर्पित करे हे। और कबीरा डीजे साउंड सर्विस पावन धाम मेकरी के तरफ ले 20 रुपया। अब अंदाज लगा के देख लो, है ना? ये साउंड सर्विस वाले ल पैसा तुमन देथव ना, तुमन नहीं देथव का? हाँ, हाँ। अब बता, ओकरे माइक में मैं गावत हूँ और मुहिल पैसा देवत हो। जय हो। ताली बजाओ भाई, ताली बजाओ। पूरा छत्तीसगढ़ माइक वाले मन ला पैसा देथे। हाँ। और मैं वो कलाकार हूँ जेन माइक वाले मन मोला पैसा देथे। देवत हे। ठीक है? जय हो। हाँ, तो हमारा कबीरा डीजे साउंड सर्विस पावन धाम मेकरी की तरफ ले 20 रुपया। बहुत बहुत साधुवाद से धन्यवाद प्रोपराइटर ला। तीजू राम पटेल जी और कनिका, एक आए दे हैं कनिक, सिद्धू और पिंटू पटेल, है ना? आप सब की तरफ ले 50 रुपया, वंदना कुमारी अचानकपुर वाली की तरफ ले 100 रुपया, और अच्छा हाँ, आरती ध्रुव पावन धाम मेकरी से सरपंच पद में जेन आसीन हे, जेकर माथा म तिलक ल तुमन हा तिलक लगाए हो, मुकुट ल, राज मुकुट ल खापे हो, माथा म राज तिलक ल छापे हो, जेकर तरफ ले। जय हो। हाँ, नहीं, ये ला 100 रुपया करवाओ भाई, 50 रुपया कम होवत हे। हाँ, हल्का बोलथे ना। सरपंच, जय हो, जय हो। 100 माने पूरा हो गए। हो गए। जय हो, जय हो। तो सरपंच के तरफ ले 50 रुपया सप्रेम में समर्पित। जय कुमार, धनंजय कुमार और धनवार, आप सब की तरफ ले 21 रुपया। तुमन पटेल, किशोर पटेल 20 रुपया सप्रेम में समर्पित। और पुनः एक बार आप सबके पावन चरण कमल के सादर प्रणाम करते हुए अंतिम भजन के साथ वाणी विराम दूहूँ, ओकर बाद फिर यहाँ से प्रस्थान। अब ए नवधा रामायण में आथव तेन ह ना, ए ह ठन नेंगहा ताय गा। हाँ। आहो, बात रखई। हाँ, हाँ। सत्यनारायण के प्रसाद। हाँ। झोंक, अबे ढा ठोंक। जय हो। पहुँच। जय हो, जय हो। अब आगू ढा जाने है, नहीं जाने है, सोच। जय हो। ए दे। झोंका, अउ एती झपा। झपा। ठीक है? जय हो। अउ कल्ले चुप खाना चाहिए प्रसाद ल सत्यनारायण के। हाँ। झोंका, अउ एती झपा। झपा। अब मुसुर मुसुर खा। खा। जय हो। ठीक है? जय हो, जय हो। हाँ, एक भाखा मत गोठिया। मत गोठिया। पंचामृत ल पहिली सरेर डरे। हाँ। अउ सुक्खा प्रसाद ल खात हस। हाँ। खापा मार डरे। हाँ। ओतके बेर फूफा जात ओती ले। तो ओला फूफा ल कहूँ कहत हते हैं। हाँ। मैं बढ़िया कहत हूँ, ऐसे कि फूफा, ऐसे कहूँ कहत हते हैं। हाँ। अउ प्रसाद मुँह भर भरे हे। भरे हे। तो एक नहीं रहे तहन मुँह में। काबर वो फूफे शब्द ऐसे भयंकर खतरनाक शब्द हे। जय हो। फूफा। फू कहत हे तभो गए। अउ फा कहत हे तभो गए। फूफा। आ तभो तो कही का, तभो का, तभो झोंका। जय हो। ठीक है। जय हो, जय हो, जय हो। तो मैं सुबह बैठता ना 3-4 घंटा, हाँ, तब वो सरा हा पुरथे, अइसने टप्पा टपक के हैं बस, ठीक। जय हो, जय हो, जय हो, जय हो। और पुनः एक बार हमर रघुनाथ भाई और सुधाराम पटेल और हमर भागीरथी भैया, ये सब झन ला साधुवाद से धन्यवाद। अउ मोर व्यस्तता ल सब झन जानत हव, है ना? जय हो। और सुधाराम तो विशेष जानथे, रघुनाथ वो विशेष जानथे। हाँ। कितना व्यस्त रहिथंव, ठीक? हाँ। मोला सिर्फ उहों चल देते, उहों के मन देखत होही, अउ तुमन तो यदि सुन डरे, देख घलो डरे। हाँ। हैं? हाँ। तो अतकेच में मन ल तहूँ मन मड़ाओ। बाबा जी के बोले हर बोल हे अनमोल, बेरा बखत सुनबे किंदर जाबे गोल। बाबा जी के बोले हर बोल हे अनमोल, बेरा बखत सुनबे किंदर जाबे गोल। भलकुन लिखे पढ़े नइये गा, थोरकुन सीखे पढ़े नइये गा, भलकुन लिखे पढ़े नइये गा। थोरकुन पढ़े लिखे पढ़े नइये गा। हे तभो बेजोड़। बाबा जी के बोले हर बोल हे अनमोल। बेरा बखत सुनबे किंदर जाबे गोल। बाबा जी के बोले हर बोल हे अनमोल। बेरा बखत सुनबे किंदर जाबे गोल। जुआ म जिनगी राजा नल के निचट करिया गा, गोरिया नरिया होगे करिया गा, बिगड़े घरिया ना चढ़े हड़िया गा। जुआ म जिनगी राजा नल के निचट करिया गा, गोरिया नरिया होगे करिया गा, बिगड़े घरिया ना चढ़े हड़िया गा। अड़बड़ दुख पाइस आगू चल के, ना मिलिस हरिया गा, परिया झरिया ना मिलिस तरिया गा, परिया झरिया ना मिलिस तरिया गा। अड़बड़ दुख पाइस आगू चल के, ना मिलिस हरिया गा, परिया झरिया ना मिलिस तरिया गा, परिया झरिया ना मिलिस धुरिया गा। परिया झरिया ना मिलिस तरिया गा। टूट गे, टूट गे लोटिया, टूट गे धोतिया गा। सूखा डारा हरिया गे गा, भूंजे मछरी तरिया गे गा। सूखा डारा हरिया गे गा, भूंजे मछरी तरिया गे गा। ऊपरे ऊपर ला झोर। बाबा जी के बोले हर बोल हे अनमोल। बेरा बखत सुनबे किंदर जाबे गोल। बाबा जी के बोले हर बोल हे अनमोल। बेरा बखत सुनबे किंदर जाबे गोल। भलकुन पढ़े लिखे नइये गा, थोरकुन सीखे पढ़े नइये गा। भलकुन लिखे पढ़े नइये गा, थोरकुन सीखे पढ़े नइये गा। हे तभो बेजोड़। बाबा जी के बोले हर बोल हे अनमोल। बेरा बखत सुनबे किंदर जाबे गोल। बाबा जी के बोले हर बोल हे अनमोल। बेरा बखत सुनबे किंदर जाबे गोल। करे जइसे करनी आँखी म झुलही तोर, कते कन हे भरती झांपी म खुलही तोर। करे जइसे करनी आँखी म झुलही तोर, कते कन हे भरती झांपी म खुलही तोर। एमा का का भराय गा, कतका सेंका खराय गा। एमा का का भराय गा, कतका सेंका खराय गा। नानमुन तो तोर करे जइसे करे तोर, कतेकन हे भरती झांपी म खुलही तोर। करे जइसे करनी आँखी म झुलही तोर, कतेकन हे भरती झांपी म खुलही तोर। लखन सिया रामचंद्र की जय हो, उमापति महादेव की जय हो, पवन सुत हनुमान की जय हो, गोस्वामी तुलसीदास की जय हो। बोलो भाई सब संतन की जय। सकल समाज सब सीताराम। हर हर महादेव पार्वती पतिये नमः। मैं 8 बजे बिहनिया बैठों ना, तभो अतके पब्लिक रही। ये ले सुधाराम ला बतावत हूँ। वो ढेरियाही मत। मैं बेरा उवत बैठे हूँ, बेरा उवे के पहली बैठ गए हूँ मंच में, 24 घंटा में, हर घंटा में रामायण गा डरे हूँ मैं। हाँ। ऐसे नहीं कि मतलब जेवत खात दे, ऐसे नहीं। ठीक है? जय हो, जय हो। तो सत सत नमन, आशीर्वाद देवत रहू अउ दया मया धरे रहू अउ देह तेला हमन धर डरे हन। चलो भाई ना, ठीक निकलबो काबर। अच्छा, महिला समिति लीला चौक पावन धाम मेकरी से 51 रुपया, कबीर, ताकेश, संतोषी, ज्ञानेश्वरी, आप सबके तरफ ले 50 रुपया और सड़क पारा है ना, हमर मंतराम पटेल, हरेलिया बाई, लीलाराम, ललितराम, कलितराम,